चेहरो बिलखो क्यों है? बी हंस ने पूछ्यो, थारो चेहरो क्यों बिलखो है? वो हंस रोतो रोतो केवणे लागो महापुरुषां ने, और रोयो ज्यादा। महात्मा बी हंस ने पूछे, रोवे क्यों, कांई कारण, वजह बता। वो हंस केवे, बाबूजी, वजह तो म्हारी मैं खुद हूं, म्हारे रोणे को कारण मैं हूं, म्हारे कोई आ कोनी दूजा कोई दूजे री वजह हूं, मेरी वजह मैं खुद हूं। हाथां करिया कामड़ा रे किने देवां दोष, अर खोजी जी री पालड़ी रे कांधा लीवी कोस। मैं तो खुद हाथां कामड़ा करिया हूं, अर म्हारा लखण मैं खुद भुगत रियो हूं, म्हारो खुद रो घाटो मने खुद ने महंगो पड़ रियो। बोले, कांई वियो? हंस केवे, संतां, मैं गयो समदर के किनारे मोती चुगणे, उण समदर के दोटे रे मांय, पाणी के दोटे रे मांय एक ऊंदरो बेगो। अर मने उण ऊंदरा माथे आयगी दया कि जीव है पाणी में खत्म हो रियो है, अर मैं बीने चोंच ऊं पकड़न बारे निकाळ्यो। सर्दी रो मौसम हो, ज्यूं बारे काढ्यो तो ऊंदरा ने कांपणी कांपणी छूटोड़ी। मैं विचार करियो रे, नी मरतो तो अबे मर जाए, बिचारा ने धूजणी छूट गई है। नी वे तो इने थोड़ो गर्मी देवां, आपणा पांखड़ा में दबाई लां ताकि घंटा 2 घंटा गर्मी वे, पाछो छोड़ देवां। बाबूजी, मैं तो बीरे माथे दया करी, ऊंदरा ने पकड़ म्हारा पांखड़ा में दबायो, पण मने ध्यान कोनी कि ऊंदरो नुगरो बळतो। ज्यूं ई पांखड़ा में दबायो, घंटा भरियो ऊंदरा रे शरीर में एकदम गर्मी बापरी, अर ऊंदरा कीरा न्याल करे बाबूजी। 2200 रुपया कुंटल रा गेहूं वे जगह बोरी रे बागो कर दे। बीने ठा थोड़ी है 17,000 में जीरो बिके। बीने ठा थोड़ी है 40,000 गंवा रा भाव है, वो तो बागो। ऊंदरा ने वी गर्मी, अर वो आपरी कुतर मशीन। ऊंदरो म्हारे पांखड़ा में कुतर मशीन चलाणी हरू करी संतां, दोनूं पांखड़ा। अबे म्हारूं उडीजे कोनी जको मैं रो रियो हूं, हाथां करिया कामड़ा। वो हंस रोतो रोतो केवणे लागो। हंस बैठो ऊमनो दूमनो बैठो चोंच टिकाय, कांई थारो जोड़ो बिछड़ गयो, कांई समदर गयो सुकाय। वो हंस पाछो उत्तर दियो है, नहीं म्हारो जोड़ो बिछड़्यो, नहीं समदर गयो सुकाय, नीच की संगत करी मैं दीना पंख कटाय। एड़ा नाजोगां रो हाथ कर लियो, जणा आज म्हारी दुकान मंगल वेगी है। मैं दूजा ने देख देख ने रोऊं, ए उड़े पाछो एड़ो भाई कोई तो खेड़ा पर कट्टी बांधियोड़ो है। बे ई तो हावचेत वे ने कोई देखे, ओहो, मोटो चेलो होई जाए। हगळा रो जीव दोरो कर दे वो। अब आ बीड़ी, बीड़ी एक एड़ी चीज है, धामा धामी करे बिना उगे कोनी। लो साहब, लो साहब, बीड़ी कोई तड़ी जड़ी तो वे कोनी। ई तो कूंगो वे, दो तीन जणा ने हुलडका करिया ने बाद छोटी वेगी। एक जणो कियो, घणी रे, बुझाई ने बंद कर। बंद करी बीड़ी ने। दूजोड़ो कियो, बंद तो करे, बुझावे कठे, पाणी में मत फेंक जे, नंदी में लाय लाग जेली। अब देखो डूबण का जोग, नंदी में लाय क्यों, नंदी में तो घासलेट वेतो। दूजोड़ो कियो जण इयां कर, नंदी में मत फेंकना, बीड़ी बुझाई दे पाटिया माथे। अबे मुंडा फाड़े साहब, भोपालगढ़ दिखे ने बीड़ी बुझावे खारिया दिखे, खारिया साइड में बैठो बांदरो, बीड़ी बुझगी बांदरा रे मोरा माथे। अब बांदरा रे मोरा माथे बीड़ी बुझी ने बांदरो तुड़ाई छटको ऊंट रे मोरा माथे। ऊंट रे मोरा माथे बांदरो कूदियो और ऊंट रे हाली गिलगिली ने ऊंट वेगो चलती नाव में ऊभो ने ऊंट छटको तापे। अब तापे चढ़े तो ध्यान है, नाव रे तो कोई आते कोनी एयर कैलेंडर लागोड़ो या कोई पत्ता है जो खांगावे, हड़ दे तेरी वी खांगी ने बड़ियो पाणी। हगळा डूबगा। चलवणिया ने तिरणो आतो। चलवणियो बैठो तिरतो तिरतो आयो बाबूजी कने, साहेब। बाबूजी के कांई वियो? कियो न्यूड़गो। आरसी हमें तो गी परी, इंश्योरेंस भी भेळो गियो, फिटनेस भी भेळो गियो, पीसी भेळो गियो। कियो कांई बात करो? वो के डूबी जका रो मने टेंशन कोनी बाबूजी, डूबी जका रो मने टेंशन नी। मने आ बताओ, थाने आधा घंटा पहले कियां ठा पड़गी नाव डूबी? अरे महाराज के तू संगति ऊंटा री बांदरा री करे तो अबे तिरणा री क्यों आशा करे? महात्मा लोग समझावे, सत्संग करने संत की क्या नुगरा से काम, नुगरा ले जावे नारगी, संत मिलावे राम। भक्त वत्सल भगवान की। बोलो श्री आईदान जी भोमिया जी महाराज की। हाँ। महात्मा समझावे धर्मीदास जी री वीणती, सतगुरु सुण लीजो, मर जाऊं पण नहीं मांगू तन अपणा रे काजा, परमार्थ रे कारणे मने मांगत नहीं आवे लाजा। धर्मदास जी री वीणती, सतगुरु सुण लीजो, अंतर पर्दा खोल गुरु मोय दर्शन दीजो। गुरु महाराज री दो वाणी रे बाद में बाबा रामदेव जी महाराज रो जागण है, तो बाबे री एक छोटो सो परचो बाबा रो। बाबा रामदेव जी महाराज कलयुग रा अवतारी, विष्णु अवतारी, और धरती पर अवतार विया। बाबा रामदेव जी महाराज रे अवतार बाद में पाछो अवतार नहीं वियो है, क्योंकि ज्यों ज्यों धरती पर भार पड़े, ज्यों धरती पर पाप रो घड़ो भरीजे, त्यों त्यों भगवान ने अवतार लेणो पड़े। राजा रावण को आतंक बढ़ियो, रामचंद्र जी ने अवतार लेणो पड़्यो। कंस को आतंक बढ़ियो तो भगवान कृष्ण ने आणो पड़्यो। हिरण्यकश्यप को आतंक बढ़ियो तो भगवान नरसिंह ने आणो पड़्यो। और भेरूड़ा को आंतक बढ़्यो तो बाबा रामदेव जी महाराज ने धरती पर अवतार लेणो पड़्यो। तो बाबा रामदेव जी महाराज ज्यांरा एक भक्त विया, अनेकों भक्त लाखों किलोमीटर दूर चला चला र आवे। एक बार 1000-2000 की तादाद में भगत हाथ में झंडो लियोड़ा बाबा रामदेव जी रे पैदल जावता, पाली जिला री देसूरी गांव। देसूरी गांव रा बाजार में झंडा लियोड़ा लोग पैदल जावे, जय बाबा री करता करता देसूरी गांव में एक सेठ जी हा जीरो नाम हो दल्लूराम जी सेठ, दल्लूचंद जी सेठ। दुकान माथे बैठा वे झंडा लियोड़ा मिनखां ने बोलिया, रे भायां, झंडा लियोड़ा कठे जाओ? बोले, रूणीचा जावां, बाबा रामदेव जी महाराज रे तीर्थ करने। एड़ो बठे कांई है जको थे हजारों री तादाद में पैदल उलबाणा पगां जा रिया? बोले, बाबो हर मनोकामना पूरी करे। उण समय सेठ जी रे संतान कोनी। सेठ जी दुकान माथे बैठोड़ा कह्यो, बाबा, यदि आप में वो ताकत है, आपरो परचो है, यदि म्हारे राशन कार्ड में तीजो नाम लिखी जावे तो मैं थारे जोड़ा सहित टाबर ने लेर थारे पैदल यात्रा आऊंला। बाबा रामदेव जी ने बे मन्नत बोली, बाबा, यदि म्हारे संतान वे तो मैं तीनूं जणा थारे पैदल आवांला। और बाबे री कृपा ऐसी हुई, क्या करे साहब, पांगळिया ने पांव देवे, आंधिया ने आंख्या देवे, बांझड़िया रा पालणा बंधावे बाबा रामदेव जी महाराज। और सेठां रे घर में बच्चे को जन्म वियो, 1 साल, 2 साल, 5 साल निकल गया। एक दिन सेठाणी जी महाराज आपरा पतिदेव सेठां ने बोले, बाबे री फेरी बोल्योड़ी है, तो क्यों ना आपां, ओ जेठ आषाढ़ रो महीनो अबार मुकळाई है, पोळाई है, भीड़ ज्यादा नहीं है, तो चालो बाबा रे फेरी देवण वास्ते चालां। तो देखिएगा, देसूरी गांव सूं सेठ और सेठाणी और सेठां रो टाबर तीनूं रवाना विया है। उण समय एक वारदात वे रस्ते रे मांय। बाबा रामदेव जी महाराज बहुत असीम परचो दियो वाने। बिराटिया री धरती आज पूजनीय है, लाखों लोग बिराटिया में दर्शन करे और बाबे री अखंड जोत बिराटिया जाया करे, जो भागी वे बीने आज भी जोत का दर्शन विया करे। मुकेश जी वैष्णव, आपका स्वागत सरपंच साहब के द्वारा, बहुत बहुत धन्यवाद। मेरी टीम के मेन सहयोगी जो 17 सालों से मेरा साथ निभा रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। जिनको मैं अपना प्राणदायक भी मानूं तो बहुत कम है। मेरी रथ के सारथी हैं आप, क्योंकि पूरी जिंदगी आप लिया चाले है। जय हो, बहुत बहुत धन्यवाद। आज तक कदी गाड़ी री स्टीयरिंग मने कोनी पकड़न दी। बोले, नहीं भाई साहब, आप नींद लो गाड़ी से। मेरे प्राणों के प्राणदायक है, क्योंकि आपरे हाथ में ही तो प्राण है, हैं? एन आप ही जे स्टीयरिंग छोड़न जरदो मेलण हरू कर दियो वे तो बता राम जी अखबार में आओ भले, लेकिन बहुत बड़ी कृपा है संतों की। वाह भाई, भगवान थाने 1000 बरी उम्र करे। और आपकी उम्र बढ़ेगी तो अपनी ऑटोमेटिक, क्यों मोबाइल में बैलेंस वे तो भले अमेरिका लगाओगे। हाँ, और बाकी तो एप्पल को फोन वे, बैलेंस नी वे जणे के पर खुणखुणिया। भक्त भगवान ने अरदास करे, प्रभु, ई दुनिया में दर्शन तो मैं घणा ही करया, लेकिन आपके दर्शन को प्यासो हूँ। माता शक्ति से निवेदन, कुछ समय का जागरण बैठ जाए आप। ये जागरण छोड़ के जा रहे हैं, बहुत बड़ी गलती हो रही है अपने जीवन की। हाँ, घर ज्यादा दूर नहीं है। अब आपको कोई रुणिचा झंडा लेके तो जाना नहीं सुबह सुबह। बैठ जाए, जहाँ खड़े मेरी माता बहनें बैठ जाए, जहाँ खड़े वहीं बैठ जाए, भगवान के लिए बैठ जाए, मेरे लिए नहीं, भगवान के लिए। सरदारपुरा बीका के लिए नहीं, भगवान के लिए बैठ जाए। उस मालिक को पूछें आप कि मैं बीच में जागरण छोड़ के जा रही हूँ, मेरा क्या होगा? सज्जनों, विधाता ने जब हमें बनाया, बेमाता आपां ने बनाया ना, बेमाता को नाम सुनो, बेमाता, जिने आपां विधाता किया करां। विधाता ने जब हमें बनाया तो कितना दिन लगा? 21,600 घंटे। तब जाके ये चेसिस खड़ी हुई है, ये जेसीबी, अनाज खाने वाली मशीन। तब जाके ये शरीर बना 21,600 घंटों में। फिर वो विधाता जब आपने बनाना शुरू करया, ये जब आप बीच में उठ जाती तो अपनो शरीर कई काम को कोनी बणतो, नाग जातो लारे गर्दन में। अरे नाग लारे जातो ने सोता कियां, कियां तकियो लगाता। भगवान कितो बढ़िया शरीर बनायो, हाथां री जगह हाथ दिया दान देने के लिए, पैर दिया तीर्थ करने के लिए, आंख्यां दी दर्शन करने के लिए, नाक दिया सूंघने के लिए, कान दिया सुनने के लिए। तो सुनने के लिए कान दे दिया, ये डाला क्यों दिया है? एको कई स्वार्थ है, एको कई कारण है? ये दिया, भगवान को पता था कि 50 के बाद जाएगा तो आंखों से नजर कमजोर हो जाएगी, फिर चश्मा कहाँ लगाएगा? ये चश्मा स्टैंड दिया। ओ नी वेता तो चश्मो कठे लगाता, चश्मो जो नीचे आ जातो गर्दन माथे। तो भगवान ने पहले से ही है, इसको स्टैंड बोलते हैं, stand of your body is taking for your ऐनक। यहाँ लगाओ आप स्टैंड। ये भगवान ने बहुत बड़ी कला दी अपने को। भगवान ने हाथ दिया दान देने के लिए, न कि गायों के पीछे लाठी लेके दौड़ने के लिए। हाथ दिए, नेकी कुत्ते के पीछे भाटा फेंकने के लिए दिया, हाथ दिया दान देने के लिए, भोजन करने के लिए। तो भगवान को धन्यवाद दें सुबह सुबह उठ के। ये सुबह का टाइम है, भगवान का टाइम है, यह याद करोगे तो भगवान जरूर आएंगे, विश्वास रखें। कौन कहता भगवान आता नहीं? अरे मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन कहता भगवान खाता नहीं? कर्मा की तरह कोई खिलाता नहीं। कौन कहता भगवान नाचता नहीं? यशोदा की तरह कोई नचाता ही नहीं। याद ही नहीं करते। 2 मिनट भगवान के मंदिर में जाओ, सिर्फ 2 मिनट। हाथ जोड़्या ना जोड़्या, आरती करी ना करी, न्हायो धोयो ना न्हायो, और सीधा ओम जय जगदीश हरे। चल रे, टाइम हो रहा ऑफिस का। अरे ऑफिस तो जिंदगी भर ही जाणो, ये ऑफिस के सामने तो मुक्ति है। भगवान का मंदिर छोड़ के, मंदिर जागरण है साहब, ये छोड़ के यदि आप जा रहे हो तो बहुत बड़ी भूल है अपनी, जिंदगी की बड़ी भूल यही है। आपां ने कोई न्यूतो दे ना, मेरी बात से समझो, आपां ने कोई न्यूतो दे जीमण को, पुनिया जी, आपां ने कोई जीमण बुलावे शादी में, अधूरो जीमण छोड़ के आया कांई? आज तक कोई शादी में जीमण गया, भोजन करने गया, अधूरा कोई भोजन करके आया? एक भी हाथ खड़ा कर दो, मैंने दो ग्रास लेके छोड़ दिया भोजन। अधूरा भोजन कोई नहीं करेगा। तो भोजन भी अधूरा नहीं किया, तो फिर भजन अधूरा क्यों छोड़ के जा रहे हो? ये तो भगवान का भोजन है साहब। यदि आप भोजन पूरा करते हैं तो भजन भी पूरा करके जाएं। आरती के पश्चात घर जाना, ये नियम बनाएं जिंदगी में। जागरण भले एक ही सुनो जिंदगी में, एक ही भजन संध्या सुनो, लेकिन पूरी हाजिरी लगा के आओ। आप नरेगा में जाते हो, एक P लगती है तो पेमेंट पूरा थोड़ी है नरेगा, एक P में, डबल P में पूरा पेमेंट आता था। अभी तो आधी P लगी है, आरती के बाद दो P लगेगी, फिर मस्टरोल में आपकी पूरी हाजिरी बनेगी, फिर आपके हफ्ता चालू होगा। ये भगवान ऊपर बैठा देख रहा है। मीराबाई सुबह के टाइम मंदिर गया, भगवान ने अरदास करे, बहुत ही पुराना भजन है।